दादूलग कस्बो वेझो गाज डैम ते हलंदड़ तीरभात ऐं डाउरेशन बंद जे कम में अरबें रुपयनि जी करप्शन मरमती कम में नाक़स मटीरियल इस्तेमाल कस्बो वेझो गाज डैम ते हलंदड़ तीरबत ऐं डाउरेशन बंद जे कम करोड़े रुपयनि जी करप्शन पैसा बचाइण लाइ नाक़स मटीरियल जो इस्तेमाल कयो पियो वञे जे सबबि पूरे काचे खे पिणु ख़तरो आहे। शहरनि पारां मौक़िफ़ ॾींदे चयो त गुज़िरियल 13 खां 15 साल गुज़रण बावजूदि गाज डैम जो कमु पूरो न थी सघियो। 2021 वारी ॿोॾि गाज डाउरेशन बंदि ऐं तीरबत खे टोड़े छॾियो हो, जंहिंखे 3 साल गुज़री विया आहिनि मगर मुकमल थियण जो नालो ई नथो वठे। ठेकेदार फुरकान सुमरो ऐं इरीगेशन एसडीओ नज़र सियाल करोड़े रुपया बचाइण ख़ातिर मरमती कम में नाक़स मटीरियल जो इस्तेमाल करे करोड़े रुपयनि जी करप्शन करे पूरे काचे जो ई हाजी खान ड्रिगबाला हीरो एंड कस्बो समेत पूरे काचे खे ॿोड़ण जो मनसूबो पिणु कयो आहे। अहिड़ी दरख़्वास्त पिणु दादू जे सीनियर सहाफ़ी बाबा बलोच दादू कोर्ट में दरख़्वास्त दाख़िल कराई वई आहे। दरख़्वास्त में एक्सीएन इरीगेशन एसडीओ नज़र सियाल फुरकान सुमरो ते करप्शन करण जी पिटीशन दाख़िल कराई वई। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुचे।